जो खुश रही है ते पियावा के देश गे। अरे पियाबा के देश में खुशे रहते, किया कि वहाँ लौड़ा के मार लगते आ पेट गाय फूलते, बाबा चोदी ढोरी पे दुकान लाके बोकते, बुझली। प्रणाम नमस्कार, हम बिलू टॉप 10 ऑफिशियल, यहाँ सबके इस चैनल में स्वागत करे छी। चलो आइ हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो लए के आयल छियै। तोरा के वीडियो पसंद एतौ त लाइक जरूर ठोक दियो। त चला के बकचोदी यहीं से शुरू करे छियै। त अपन अपन कान में हेडफोन ढुकाय ले। तेरे गलियों में आने जाने से सनम। ओकरा गली में आना जाना से की भेलो, कुत्ता से गन मराय लेली की रे सर? दुश्मनी हो गई है जमाने से सनम। अच्छा दुश्मनी हो गेलो जमाना से, बच के रहिए रे बहिन चोद, नहीं ते घुरका के गए में लौड़ा पीने तो, बुझली। हमारी जिंदगी के छौड़िया तबाह कैलही। तोहर जिंदगी छौड़िया तबाह कैलको त तहु बाबा चोदी के घुरका के घौर मारने, हमें इने से वाह वाह करबो, बुझली। तू त दोसर के संग में बियाह कैलही। रे बहिन चोद, छौड़ी दोसर के साथ में बियाह नहीं करते ते की तोर पप्पा के साथ में कर लेतो? सार तो अपन मुंह में जूझ कर ले, नहीं ते घर में नौर के कील ठोक देबो, बुझली। बुझल न हमारा फील रे। हे रे सार, छौड़ी नहीं बुझतो तोहर कोनो फील, जब तक कि तोय हमरा नहीं दे देबी अपन गोलका बिल, बुझली। नहिया लगाई के हमारा से छौड़िया। नहिया लगाई के तोरा से छौड़िया की कैलको, काहे मुद के त नहीं पिला देलको रे सार? जब जब ले छौड़ी साई के सब हद के। जब जब लेते छौड़ी साई के स्वाद त तहु दौड़ के चल अइहे ले ले हमर नर के स्वाद, बुझली रे सार। जो खुश रही है ते पियावा के देश गे। अरे पियाबा के देश में खुशे रहते, किया कि वहाँ लौड़ा के मार लगते आ पेट गाय फूलते, बाबा चोदी ढोरी पे दुकान लाके बोकते, बुझली। हाँ तो तोई को भाई सब कैसा लागल वीडियो? अगर अच्छा लगल तो ललका के दबा दियो, घंटा के डोला दियो, कमेंट में बता दियो। त हम एकरो से बढ़िया बढ़िया वीडियो लाके आबैत रहबा तोरा के मस्ती करबे खातिर।